मौसी, इसकी क्या जरूरत थी इतना खर्चा करने की? कोई बात ना बेटा, या म्हारी बेटी सै। म्हारा भी हक बणै किमे देण ना का। ना, ना, कोई जरूरत नहीं ना खर्चा करने की। इतना किमे कोनी हो, ले बेटा, तू भी दे इसने। इतना इसका तो मन्नै बहुत घणा घाल राख्या, इसका तो किमे भी कोनी दिया इबे। मेरे के भाण, बस मन्नै न्यू ए मेरी भाण खुश रहवै, खर्चा करनी ना, इतना भी होता है, मेरा पाँच माणस आ जा। तेरी भाण ने बेटी बना के ले जाऊंगी, बहू बना के ना ले जाऊं यार, इसने बेटी बना के रखूं। आज तक किसी चीज की कमी कोनी महसूस होण दी है मन्नै इस पे। देख मौसी, मेरे माँ बाप भी कोना, बड़े लाडां तै पाली मन्नै या, इसके अलावा मेरा कोई कोना इस दुनिया में। चिंता ना कर बेटा, इसने भी अच्छी ढाल रखांगे, अर या भी देख रखण लाग रहे थे, ठीक सै। बस बेटी समझ के ले जावांगे, अर इसने भी देख बेटी समझ के दाऊ धोरै राखी है, दाऊ सुथरी ढाल सुथरा काम सै, ठीक सै। खुशी खुशी लेके जावांगे, अपणा जमा सुख तै रखांगे, ठीक है। तन्नै कोई चिंता करने की जरूरत कोनी, ठीक सै ना। तैं एक प्रकार तै बिल्कुल भी जमा टेंशन छोड़ दिए, ठीक सै, तेरी ओड़ तै। ठीक है। भाई चिंता ना करे, तेरी भाण ने कदी दावा डाल रखांगे हम, तेरा पेट का पाणी कोनी हालण द्यां। अर ना न्यू डरिए कोई बरात ने लेके आओगे, कोई नाचेगे, गाओगे, किमे करे, किमे कोनी करां हम। किमे कोनी भाई, आराम तै पांच चार आदमी आ जावांगे और आराम तै ले जावांगे, ठीक है ना। कोई रोला झगड़ा का डर आपां ने, ठीक सै, कोई दिक्कत आली बात कोनी, ना कोई अपणा तेरा ज्यादा खर्चा लागण दे, अपणा पांच चार आ जावांगे और अपणा ले आराम तै ले जांगे, चिंता ना करे, बेफिक्र रह किसे बात की भी, तेरी चिंता कोनी है। मौसी, कुछ देणा लेणा हो ना तो इब्बे बता दियो मेरे तै। ना बेटा, म्हारी कोई मांग कोनी सै, तू चिंता ना करिए, बड़णी रही, हमने किमे कोनी लिया था इस पे भी, न्यू तो इसका बाप ने सब किमे दे राख्या सै, गाड़ी भी दे राखी है, गहना भी घाल राख्या है, सामान भी सारा दे राख्या है, फिर तू चिंता ना करिए, हम किमे कोनी मांगां, अपणा सोच विचार के अपणे हिसाब तै ब्याह करिए भाई। ठीक है मौसी, एक काम कर लो आप, यो काम तो हो गया अपणा सुख शांति तै, इब रोटी पाणी और खा लो एक बार, मन्नै बनवा राखी। हाँ, जाओ। ना बेटा, बस कोई बात कोनी, दूर कोनी जाणा, हम 10 मिनट का रास्ता, पहुंच जावांगे। और रोटी पाणी की टेंशन ना लेवे तू, और हम चालां, सवार हो जाओगे हम। बनवा राखी थी। ना, अरे कोई बस, बस, कोई बात कोनी, खा के आए थे, के दूर सै, गाम लवै तो सै। फिर आवांगे कदे, अपणी ए खावां रोटी, किमे बात कोनी, ठीक सै ना? ठीक है। हाँ। बेबे, हाँ जी। मैं बस सुनार कै जाऊँ, ठीक है? सुनार कै तो पीछे जाएंगे, पहले मन्नै तेरे तै एक बात करनी। के? बैठ, उठ, बैठ, चल बात करांगे बैठ कर। हाँ, जा। हाँ, बता, के बात थी? मन्नै किमे इनकी बात ठीक कोनी लगी। की ढाल ना लगी? वे न्यू भी कह हैं, हम किमे मांग तांग कोनी, और वे न्यू भी कह हैं, गाड़ी घोड़ा सब किमे दे राख्या है, गहना गुहना सब किमे दे राख्या है बड़ली का। या किमे बात मन्नै ठीक कोनी लगी उनकी तो। अरे तो तू न्यू बता, यो सब किमे मन्नै तेरे खातिर कमा राख्या होगा। तो भाई कमा राख्या, सारी कमाई मेरे पे लगाओगा के? भाई तन्नै तेरा भी तो करणा आगे। देख भाण, मेरा होंदा रहेगा, मैं न्यू चाहूँ कि तेरा घर बस जा आराम तै, ठीक है? फौज में ला लेणा देणा तो न्यू चालदा रहेगा यो। काल नै माँ बाप सर पे कोना, लोग के कहेंगे? देख भाण, लेणा देणा तो न्यू चालदा रहेगा। तेरी जिठाणी है ना, उस तै भी तगड़ा देऊंगा तेरे ब्याह में, ठीक सै? तू किसे बात की टेंशन ना लिए। और टेंशन हो तो मेरे तै बता दिए। और फिलहाल तो इब तो है ना, तू काम कर ले, ठीक है? मैं सुनार कै जाऊँ एक बार, मन्नै भी काम थोड़ा है। ठीक सै, तू सब किमे मन्नै संभालना है, ठीक है ना? ठीक सै, तो जा आ। ठीक। और तावली आ जाइए। ठीक है, ठीक। ठीक। देखो किसा सुनार कै जाते हो। सुनेंगे? हाँ। के करण लग रही है? अरे कुछ ना, नहाई थी, जोत बत्ती करूंगी। सुन, जोत बत्ती पाछे कर लिए, मेरी पैकिंग करवा दे जल्दी, मन्नै आज जाणा पड़ेगा ड्यूटी पर। आज जाणा पड़ेगा? ब्याह नै तो 2-3 दिन होए हैं, कम तै कम एक महीने छुट्टी तो लेण दे था मैं। स्याणी, एक महीने की छुट्टी ले राखी थी, पर इब अर्जेंट में फोन आ गया तो जाणा पड़ेगा। सीओ साहब का फोन आया है कि भाई जितने भी छुट्टी पे जा रहे थे ना, वे जल्दी आ जाओ। ठीक है, तू पैकिंग करवा दे, घणी टेंशन ना ले। और एक बात और सुन ले मेरी ध्यान करके, देख, मानू हूँ भाई, मेरी माँ का सुभाव थोड़ा अलग सै, पर इब तन्नै घर संभालना है, जिस तरह मेरी भाभी ने संभाला है। मेरी भाभी ने चिंता ना करो, मेरा काम है घर संभालना। वो तो मन्नै भरोसा है तेरे पर, पर देख, मेरी भाभी ने आज ताईं मेरी माँ तै उल्टा जवाब नहीं दिया, चाहे मेरी माँ ने किम्मे कही हो, वो है मैं चाहूँ तो जवाब ना दे दिए उल्टा। किमे बात है ना, मेरे तै फोन कर दिए, और किसी चीज की जरूरत हो मेरे तै बताइए। तुम टेंशन ना लो, मेरा काम है वो, ठीक सै? हाँ, ठीक है, पैकिंग करवा दे तू। चलो ठीक है, मैं पैकिंग करवा ले सब्जी बना ले। अरे आलू सै इसमें और टमाटर दो सै, एक के गिरना सै। तो मम्मी, इतने आदमी हैं, इतना में क्या होगा? हम तो इतनी ही खाया करें, इतनी ही बनाया करें, थोड़ी थोड़ी चटनी की तरिया धर दिया कर और इतनी बना लिया कर। तो मम्मी, इतना होगा के? दो आलू ले रखे तुमने। हाँ, तो एक टमाटर इसमें धर, आधा धनिया ठा के धर दे, कल चटनी में काम आवेगा। मैं जाके डांगरां कै सानी बह आऊं, बना ले इतने। क्यों, इतने आदमी हैं, बताओ, ये की सब्जी ली है? जीजी ने बुलाऊं। जीजी, कित हो? हाँ। रसोई में ही एक बार। हाँ, बोल। यो माँ के कह गई है? के? नू कह, इसमें तो एक टमाटर दो और बना ली। हाँ, तो नू ही बनाओ ये तो। तो इसमें किस तरह सरेगा इतना? मन्ने हो गए 10 साल बनांदी ने। तुम किस तरह सह रहे थे इतने दिन? तो मैं सहन लागी, तन्ने सहना पड़ेगा। जीजी, मेरे पर तो कोनी हो इस तरह टुचपणे हमका। बना पड़ेगा ये तो, बना ली इसने। जिसी कह दे उसी बना दे, इन्हें पकड़ा दे। ठीक सै, मैं जाऊं, तू बना ले, इसमें किमे घाट बात कर दी, पानी पूनी गेर के, और ये नुए रहा करे, इनकी आदत सै नुए। ठीक सै। ठीक सै, मैं काम करूँ। ठीक सै। बोल, इस सब्जी में क्या होगा? बोल, इब या भी नुए कहेगी, के करूँ मैं? चल ठीक सै, तुम्हें तो करना ही पड़ेगा, पानी पूनी बना दे उसको। ठीक सै। कित गई थी? सानी गेरण गई थी। गेर आई? गेर आई। और बेरा ने रोटी है कही थी, रोटी कोनी आई, आई है कोनी है। मैं ले आऊं सूं, घाल के जाऊं सूं। हाँ मम्मी, आई, घालण लाग रही थी रोटी। ठीक है, ले दे तो। हाँ, घाल दी। यो के बनाया तन्ने दो दो सब्जी? तो मम्मी, या सब्जी कम थी तो मन्ने हरी मिर्च कम क्यों थी? ये तो घणी थी सब्जी। दो दो सब्जी हरी मिर्च बन बुलाई के साथ न बन जाएगी, दोनों टाइम का काम चल जाए, एक टाइम में थोड़ी दो दो चीज होया करे। ए, रोटी किसने पोई सै सोनी, तन्ने पड़नी ना? मन्ने ही बनाई थी। इसी रोटी पोणी आ, चूल्हा पर पोएगी, तन्ने भी लगता पकाओ कोन गैस की रोटी। तो माँ, मेरे पर टुचपणे हम काम कोनी हो। अपना घर बसाना, टुचपणे करने पड़ेंगे। टुचपणे कोनी दिखा कितनी पो के धरी सै। रोटी खाणी हम दो जने रह रहे, टिप्पण सन ठाडा कर रख्या। चून भी कोन छोड़ा होगा टंकी में। रोटी दिया। दो सब्जी बना दी, एक तो एक जने जोगी भी कोनी, इन दो दो सब्जी। लियाओ आगे ने। ले खा लो। यो के सौदा है? देख ले सर, धो के लखण। ये दो दो सब्जियां किसने कही थी बनाने की? मैं तो गई थी, मैं दो आलू एक टमाटर बनाना। अरे आलू की सब्जी तेरे तो लेके दी थी, वो मगर दो टाइम काम चल जाएगा इसमें। सारे आलू बना दिया, हरी मिर्च मुड़े का साथ में काम आ जाएगी। और बना के रख दी। और निरा तेल के रखे, देखो करती रहने लग रहा है। मसाला के रखे हैं निरा है। इसका कौन समझ में आवे? समझ में तेरे भी कोनी आवे, दिखा उनका गेली गेली। तो कह के गई थी तो बटनी बहुत कोनी कही तने। इसका समझ में कोनी आंदी। बटनी का बेरा कोन, 10 साल हो गए। फिर इसने भी तो हो गया, हफ्ता तो ऊपर हो लिया इसने। या कहीं बटनी किसने बुला, उसने बतानी चाहिए। हाँ, तो उसने बुला, उसने बस समझा, उसने समझा, ये कोनी, ये बताई वहाँ। कट जा रही थी। यो क्या कर रखा है यो? मन्ने ना करा, मैं तो बाहर बुहारी काढूं। बाहर ने क्यों काढे थी? वो समझाई कोन तने, इतने दिन हो गए। बाहर ने बाहरी काढे थी, वा अगली आड़े बनान लग रही है। मैं इसका कहता कही कि इसने बेरा कोन, 10 साल हो गए, इस नाई ने अपना घर में किया। फिर इसका समझ में कोनी आंदी क्या बात है? मन्ने थोड़ी बनाई। ये दो दो सब्जी बना के दी। बता तो सके थी। तो जब बता कौन गए थे? मैं बता दी थी, कौन बेरा? समझाई थी, अब थोड़ी बना लिए, अरे मतलब पानी पूनी गेर दी, कम मसाला गेर लिए, कम तेल गेर लिए। हर समझ में कोनी आवे। फिर मन्ने कद बनाई कोनी। समझ में आओगी सारे। यो है समझाना हो है। फिर मन्ने कद बनाई नी, कदी बनाई थी मन्ने? मैं ब्याह के थोड़ी करूंगी, कर आऊं कोनी। ठीक से ध्यान कर लिया आगे तो, फिर तभी बता दी है। ठीक से कर के दूंगी मैं ना सब्जी। ना लासी ना और किमे। अरे तन्ने के कर दिया? के कर दिया मैंने? के कर दिया? वो रोए करन लाग रहे, बोला, सब्जी में इतना तेल, इतना मसाला, इतनी बना के धर दी। तन्ने दो दो सब्जी क्यों बनाई? मैंने तेरे तो मना करी थी ना। तो दीदी, मन्ने तो लागता कोनी उसमें सर जाएगा, और बना दिया तो के जुल्म हो गया? तो भी रोए करन लाग रहे ने। मन्ने तो मेरे हिसाब तै करया, जो किमे करया है। तो तेरा हिसाब कौन चाले उरे? इनका चाले है, मन्ने भी 10 साल हो गए, तो मैं इनका चलाऊं हूँ। तो दीदी, मन्ने तो कोनी इस टुचपने अच्छे लगे तो। तो सुन ले, सुनी जाइए इनकी ठीक से। क्यों सुनूंगी मैं? करने पड़ेंगे तने ये काम। मैं करन लाग रही, मैं 10 साल हो गए मन्ने करती ने। तन्ने बनाई क्यों इसी सब्जी? उठे तो थम बड़े नो कहो थे, बेटी एक तरिया रखांगे, बहुत जोर का बेटी एक तरिया रखो थम तो मन्ने। तो मैं तो देख तन्ने कुछ कहंदी कोनी, अगले ना बनान दे इस तरह आलतू फालतू चीजें अर ना किमे और, ठीक है? इनका कारण तो मेरा गुड़गांव पड़या है। थम रोटी, ठीक है। रोटी के ऊपर नो करो तो थम के मन्ने आग बेटी एक तरिया रखोगे? मैं तन्ने भाण की तरिया रख सकूं हूँ, ठीक? वो तो मन्ने दिख रहा है, किस तरह बेटी की तरिया, किस तरह भाण की तरिया रखा जा। हाँ, ठीक सब। कदे सब्जी के ऊपर, कदे क्या के ऊपर, ल्यो, अपना काम तो करूँ, कपड़े तो धो। सरफ थोड़ा गेरी, कदे घणा गेर दे। ठीक से। हाँ, ध्यान रखिए। उरा एक बार भीतर ने। आई। काम है कुछ। के कहेंगे ये? मैं देखूं तू क्या कर रहा है, लत्ते लत्ते के ऊपर के दो। देख कितना सरफ गेर रखा सै। ये तो कम चला सरफ ने 4 दिन भी। कल पूरा मंगवाया था, अब ये कर दे सै, और टंकी में पाणी भी कोनी, पाणी भी कितना खिंडा रखा, सारी टंकी खाली कर रखी, ये कौन बसावा घर में? इन्हें जमा लोभ कोनी आंदा किसी चीज का, कि मैं देख ली चाहे ना, इसमें कोलगेट छोड़ रखी, क्या ना कौन छोड़ ये तो। ए पिंकी उरा, आज तन्ने दिखाऊं। के? देख एक बार पूरा ना, ये इतना सरफ गेरा करे के मशीन में। मन्ने कोन गेरा। तो किसने गेरा सै? छोटनी ने गेरा। छोटनी ने गेरा, मैं तेरे तो कही थी ना, उसने बता दी कितना गेरना है, पूरा देख सरफ का, आज तन्ने दिखाऊं। देख, कल लिया था ना। फिर मेरे तक एक और बात, मेरे पास थोड़ा सा उसने बुला, आज उसने देख, ये क्या करे है मशीन में? क्या करे है? के इतना सरफ गेरा करके? कितना गेर दिया कपड़े तो तुमने? पूरा गेर लिया, कल खोला था। मम्मी, थारा तो कसूता काम हो रहा है, हर काम है। ये नू चाहवे है भाई, इनकी सासू करया करती, मतलब वे काम आपां ने करना है। ये हमारी सासू कटोरी में घाल कितना सरफ फिर थारी सासू करया करती तो मैं तो करया करती, ब्याह ना करे तो के बस की बात है। पानी कोनी, एक बाल्टी पानी देख जाया करती, इसमें नहा भी लेंदी, लत्ते भी धो लेंदी। थारे पे किम्मे भी कोनी होवा के? मम्मी, मेरे पे तो हो कोनी। ओ जागा तेरे पे हो, क्यों कोनी? मेरे पे कोनी है तो टूच पड़े हम काम, ठीक सै? करना पड़ेगा, उरे रहना करना पड़ेगा। बुला तेरे भाई ने। बुला लूंगी। हाँ, तो बुला ले, उरे रहना तो भाई करना पड़ेगा। ए पिंकी उरा, उसने समझा कोन सकती के? मैं के समझाऊं उसने? कदे तो वा सरफ घणा गेर दे, कदे वा सब्जी ज्यादा बना ले, कदे वा पानी खिंडा दे, कदे वा चून घणा उसण ले सै। फिर मैं के करूं इसमें? थम कहो। थोड़ी बहुत तो समझा, कितनी दोष दिखा, वा क्यूकर बोल है? फिर दिखाओगी वा तो। वा क्या मन्ने सुननी तो वा थोड़ी सुनेगी। तो सुनने में ल्याई के सै वा? हाँ, ये थम जाणो के ल्याई के ना ल्याई। थम के सोचो, मन्ने 10 साल सुननी तो वा भी सुनेगी के? तो सुनना पड़ेगा, उसके भाई ने दिया के सै? छोरा मेरा सरकारी नौकरी, उसके भाई ने क्या दिया सै? वो दिन तो थम नू कहो थी, अक मन्ने किम्मे कोन चाहिए, इब थम नू कहो कि मैं किम्मे कोन दिया। तो तू तो कही थी, मन्ने किम्मे कोन चाहिए, उन्हें किम्मे तो देखना चाहिए, मेरा बेटा सरकारी नौकरी लाग रहा है। फिर जिब तो थम नाटगी थी ने, मैं तो बेटी बना के रखूंगी। तो बेटी बना के मन्ने काना में तो काढ़ी थी, मेरे बटना छोरे का गाड़ी आ रही सै, गहना आ रहा सै, सारा सामान आ रहा, पड़ोस में रुक्का पट रहा उसका, इतनी तो मन्ने उनसे कही थी, उन्हें आप तो कोन दिखा थी। ये मन्ने ना बेरा दिखा थी, ना दिखा थी, ठीक है। समझा उसने, ऐट का नहीं बोलेगी, मैं गहरी कोनी सवा, ऐट का बोलेगी जो। ठीक है, मैं समझा दूंगी, समझेगी तो। ठीक सै समझा। कोई बात कोनी, किम्मे मानेगी समझा देंगे। मतलब गवाण लाग रही है, दिखे। देखो, आण लाग रही। आ जाएगी फिर। हाँ, के बात चला रखी थी मेरी? सारी बात, सारी बात सुनी मन्ने। के सुना सै तन्ने? के सुना है तन्ने? के के कहन लाग रहे हो थम? सही कहूँ तो सब्जी बनवा तो सब्जी ज्यादा बना दे, चून उसणन की कहा तो घणा उसण दे, चूल्हे की कहा तो गैस पे पो दे, लत्ते धोण की कहा तो सरफ घोल दे, साबण बर्तन मांजण की रोज खत्म कर दे। करता होगा ये सामान इतना। एक तो बरतो ही बहुत घणा हो, है ना, ल्या के ही बहुत घणा धरो हो। ल्यांदी क्यों कोनी? किलो किलो आलू ल्या दे, मैं 10 दिन चलाया करती किलो। मेरे पे कोन चाले तो ठीक सै। चलाने पड़ेंगे ये तो। उरा रहना है तो चलाने पड़ेंगे। मेरे पे कोनी चाले, ठीक सै। और मैं मेरे भाई तो, मैं मेरे भाई तो फोन, और के बोले थम? किम्मे कोन लेके आई? हाँ, के लेके आई सै तू, बता, के लेके? क्या ना, फिर भोली बनो थे उठे। भोली क्यों बना थी? एक बार तो आ बात माम की नू कहा खुल का काम न दे। फिर भाई ने दिमाग कोन लगाया? फिर थमने क्या ना कही थी, किम्मे कोन लेवां मैं? बेटी की तरह रखांगे, रख ली थमने बेटी की तरह। रख, तू बेटी की तरह रहंदी तो कोनी, हम कहा वो करा तो कोन तू? थमने के चाहिए? हमने वो चाहिए कि आराम करे, थोड़ा बरत। इतनी चीज में तो इतनी बना। तू तो मेरे पे कोन बना, मेरे पे कोनी बना, ठीक सै? फिर मन्ने बना दिया तो या कोनी बनावे। क्यों कोनी? मन्ने झेली री, या कोन झेले थारी? क्यों कोन झेले? झेलना पड़ेगा, इस घर में रहना तो मैं कहूंगी, इस पर चलना पड़ेगा। मेरे पे कोनी हो ये टुसपने हमको, ठीक सै? टुसपने कोनी, करना पड़ेगा तन्ने। थम साबण लगा ली तो बोले, इतनी साबण लगा दी बर्तना बस। थोड़ी क्यों कोन लगावे? ठीक सै, मैं मेरे भाई धोरे फोन करूँ। हाँ, तेरे भाई धोरे फोन कर दे। ठीक सै। कर दे। देख लो। हाँ, तू भी जा। अब तेरे लने बुला ले, तेरे मैं क्यों बुलाऊंगी? हाँ, तो तेरे लने का मन्ने तो किम्मे कोन कहना। हाँ, मैं बेटा ना कहूंगी, आप फोन कर हेलो। हाँ। कित है भाई? घर नहीं था बेबे। एक बार आना पड़ेगा तन्ने उरे। के बात होगी? और सब राजी खुशी होगा? वो सब तो मैं तन्ने बता दूंगी राजी खुशी का, तो फिर तन्ने एक बार आना पड़ेगा। एकदम नु की बात भी होगी, आना ना आना, एकदम आना। बात तो मन्ने तेरे तो उसे दिन कही थी जिस दिन गोद भरण आए थे, और बात का मुद्दा वो ही उठ रहा है। के बात होगी सी? तू घर नै आ जा, फिर बता दूंगी मैं तन्नै, आपे बेरा पाट जाएगा। अरे बता तो दे, के बात होगी, एकदम घर नै आऊंगा, अच्छा लगूंगा मांदा? मेरी सासू मन्नै ताने मारै है, तू थारे घर तै के लेके आई है? ना, ये लागत कोनी थी मन्नै इसे ये। तो मन्नै तेरे तै पहले ही कही थी या बात, ठीक सै, लेकिन तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी। मन्नै क्या कर दी? मैं तेरी खुशी चाहूं था। खुशी चाहूं था, मन्नै तेरे तै मना करी थी, उसे दिन कही थी, भाई मन्नै ये अच्छे कोनी लागते। के करूं, चल ठीक सै, मैं देखूं हूँ, आऊं हूँ मैं। के बात होगी, एकदम बुला, पहुंच तो गया। देख मौसा तो बैठा, मौसा तै पूछनी पड़ेगी पहला तो। मौसा, राम राम। राम राम भाई। के बात चाल रही? मेरी बाहण का फोन आया था। बैठ। के बात होगी? यार, तै पूछूं मैं, घर में के बात चाल रही? मेरी बाहण का फोन आया था। किमे बात कोनी चाल रही ना भाई। किमे बात कोनी चाल रही? ना। तो आप पागल है? मन्नै के बेरा उस बात का तो। मन्नै के बेरा उस बात का तो। तै एकदम तै के, किमे बात भी होई होगी, किमे बताई भी होगी, अगली नै फोन करया तो तेरे धोरै। ठीक सै, मैं मेरी बाहण तै मिल लूं। हाँ, ठीक। फिर बताऊंगा। बात होगी भाई, एकदम तै ऊपर आ गया यो। रे कड़ै गई, सुणै है के? हाँ सूं, के हो गया? के हो गया कि वो उसका छोटनी का भाई कुकर आ गया एकदम से। आ गया के वो? और बुला लिया उसने? भीतर जा रहा है। इनने तो बहुत नाक में दम दिया बहुआं ने मेरे। में के होया, के तो कुकर बुला लिया? कितना कितना खर्चा करण लाग रही है, कर खर्चा तो ये करें सैं, करां के? मैं तो खर्चे कही थी, और तो किमे कही कोनी। ना किमे लेके आई, टाट कपड़ा सवा तो ऊपर टाट के वो तो सबने दिखे सै, के लेके आई सै। हाँ तो फिर टाटना क्या करूँ, किमे लेके कोनी आई, बेटा सरकारी नौकरी लाग रहा है, फिर भी या टाट कपड़ा मारो। उसने, उसने या बात सोचनी चाहिए ना। तो उसने भाई बुलाया सबका, उसका भाई तो बता देगी के करेगा वो। भाई के म्हारे ऊपर जज लाग रहा सै, मन्नै डर कोनी लागता उसके भाई का। तन्नै तो डर कोनी लागता? हाँ, कोनी लागता तो। हाँ, तो डर सारी चीज हो सै, सब किमे हो सै इस दुनिया में, ठीक सै, डरना ही पड़े है, डरने की जगह उड़े। क्यों डरना पड़े? काम कोनी चाले। क्यों डरना पड़े? तन्नै तो डर कोनी लागे, झुकना भी पड़े है। मैं तो कोनी झुकूं। ठीक। हाँ बेबे, के बात हो गई थी? तेरा फोन आया था। बता दूं? बता। मेरी सासू करे है टीच मेरे गैल, ठीक सै? और तेरे तै मन्नै पहले ही कही थी या बात, भाई तू मेरा ब्याह ना करे। तो बेबे, मन्नै के पहला बेरा था इन बातां का, ये काम करेंगे ये। मन्नै पहला बेरा होंदा तो मैं तेरी बुराई थोड़ी चाहूँ। भाई, इनका मन्नै बेरा था और किसे ना बेरा। हम भी मन्नै 10 साल हो गए ये भुगतती आण। इतनी इतनी, इतनी इतनी चीजां पे। यो तेल ज्यादा क्यों गेर दिया, या मिर्च ज्यादा क्यों गेर दी, तन्नै साबण ज्यादा लगा दी, इनकी रही है या नू ये। ये जिब तो नू चाहों थे म्हारा छोरा का रिश्ता हो जा, ठीक। तो मन्नै मेरी बाण क्या नरक में गेर दी, मौसा नू सोचूं मैं तो। हाँ, तो नरक में गेर दी तन्नै। ठीक है, मैं तो जी बोली कोनी, क्यों मेरे ऊपर थी दाब। इब तू आ गया तो मन्नै तेरे तो बतानी पड़गी। इन्हें देखूं आज। तन्नै बेरा है, बर्तन मांजो बोले इतनी साबण क्यों लगाई, सरफ गेर दी, इतना सरफ क्यों गेरा, इतना चून क्यों लगाया? लेकिन बात हो के परिवार के हिसाब भी देख्या जा, चीज किस तरह लागे है। और जब नू ही करना था तो फिर ब्याह क्या खातर करया था, आपे कर लेंदी फिर। फिर वे के कहते इब? क्यों इतना मतलब बेरा है कोनी? सब क्या का बेरा हूँ। ठीक सै, तू चाल। मैं चालूं, आ जाओ तुम भी आइयो, मैं पूछूं उनसे। ये बताओ के बात थी, तुम बता दोगे? मैं बता दो सारी बात मेरे से। ये बता देंगे, बैठ एक बार, बतावांगे। क्या हो गया? बता, क्या हो गया? हो गया, तुम बता दो। ये बतावां। क्या कर रखा तुमने वो? क्या कर रखा? हम चीज थोड़ी बरतवाना, दिन तो लोग ना बरतवावा, हाँ। हमने क्या करना था? क्या का लोभ है? कोड बड़ा कुणबा थारा? कोड बड़ा कुणबा है? चार आदमी सां हम, छोरे में दोनों बाहर ना रह सैं। रह लिए बाहर ना। तो इनने खातर करा भाई। और लेण देण वाला के सिस्टम था? लेण देण वाला मन तो बेरा भाई, के लेण देण वाला था? मैं बुलाऊं, बुला ले, बता दे के था लेण देण वाला वो। आइए लड्डू एक बार। बता के बात थी, आड़ै खड़ी हो, और बता के बात थी। बात इसी है, नू कह के लेके आई है, अर ना किमे बरतण दे चीज। यो इतना क्यों बरत लिया, यो इतना क्यों बरत लिया, किमे बात हो के? क्यों कही थी मैं बेटी बना के लेके आऊंगी? तो बेटी बना के रखण लाग रहे, तन्नै कह वा चीज ल्या के देण लाग रहे, तू उल फुल उड़ाओगी तो हम के करांगे? दो आलू आंबली सब्जी बना ली, इतना कुणबा में सरे है के दो आलू आंबली एक टमाटर गेर लिए, किमे बात हो के? टमाटर देख के पड़ेगा। दो दो करता रोज। तो मेरे पे कोनी होवे तो नू काम, ठीक सै? तो मैं मान भी लूं, उन्हें 10 साल हो गए इन्हें, वा भी कहती मेरे तो। वा तो जिस बड़का उससे बड़ा चाल है, वा तो कोनी करती। या आगी, पूछ ले इससे। पूछ ले। हाँ, बता बाण, के बात थी? बताई थी वा बात है, ये नुए करा है। बताओ, या भी गलत होगी, 10 साल होगी ना। या इसके काहे में होगी ना, या तो काहे में क्या होगी? या जितनी तुम करो हो। पहला कदे को बोली तो। तो पहले तो के ना बोलूं, वो तो है बाहर ना रह है। बाहर ना रह से। आपे ना बोली पहले। इब कोनी, या भी इसका काहे में होगी से। फिर काहे में क्या होगी? मन्ने भुगत लिए, या ना भुगता तो। दोनों थम एक सी हो। क्यों एक सी सां, बताओ? या भी गलत है और या भी गलत है, थम सही। हम सही सां, दोनों गलत सही है। इन्ना तो घर कोन दिखता। इन्ना घर कोन दिखता। रही बात ल्याण की, तो साळा नै सै ना जेल में गिरवा दूंगी और लिकड़न भी कोन दूंगी, ठीक सै? जिब्बे बेरा लागेगा इन्ने। हमें इतनी सी चीज तै भी वो करो हो, ठीक सै? बर्तन में भी। करांगे, तू लेके क्या आई? ल्याण की बात मन्ने थारे तै पहले बताई थी। ये बेरा के करना है, तू देख। भाई, मन्ने बेरा के करना है, इन्ने जेल में गिरवा सारे ने। इबकी बार मैं गिरवाऊं इन्ने जेल में तो। भाई, जेल जाल की जरूरत कोनी हमी नै, हमी नू ही ठीक सां, ठीक सै? तो के ठीक सो नू? भाई, इन्ने जो किमे करना है ना, वो आप कर लेंगे, ठीक सै? भाई, ये नुए करण लाग रहे हैं, ये बाद में भी नुए करेंगे, ठीक सै? इबकी बार तक किमे भी हो जाए, एक फोन मार दिए, मैं कोनी आऊं इबकी बार। ये गंडा बैठाऊंगा इबकी बार आंधी है। अरे भाई, गंडा गंडा बिठाने की कोई जरूरत कोनी, किमे बात कोनी। जो किमे था वो ठीक सै, ये भी आराम तै रही जाएंगे, हमी नै कोई लेना देना कोनी, अपना आराम तै कमाओ खाओ भाई। ना, फेर कह दियो, ना, नू नू करे हैं, ये नू नू करे हैं, फेर कह दियो। बोलना चाहिए, तेरे तै बता दी इन तक किमे भी। भाई, मेरी गलती होगी, आगे तो मैं किमे कोनी कहूँ, तो इनका भले खातर कहां थे, इनका घर का लोभ करां थे, हमने क्या करना सै? करना तो इनने सै, जो भी कुछ करना, दो पीसे जोड़ा तो इनका काम आवे। जा थम या बात पहले भी कह सको थी ना। ठीक सै। ठीक सै, तो बस ठीक सै, कोई बात कोनी भाई, तू जा ले अपने। ठीक है, हम काम करां अपना। आगे तो मैं थमने अपनी बेटी बना कर रखूंगी, और आगे तो या नौबत कोनी आवेगी। ठीक सै, अच्छी तरह काम करो दोनों भाण भाण। मौसा, आगे ध्यान में राखियो थम भी या बात। ठीक सै बेटा। आज को थमने बेरा है कि आज के टाइम में लोभ कोई टाबर ना करे। कोई बात कोनी भाई, ठीक सै ना, आगे तो दिक्कत कोनी आवे म्हारी ओड़ तै तो, ठीक सै, जी ढाल रहवेंगी, वो ढाल रह लेंगी भाई, ठीक सै। ठीक है।